जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले अगर मोर चैनल में आप मन नया हो तो नया जरूर सब्सक्राइब कर लो मोर चैनल ला। यहाँ पे मैं बनात हूँ संगवारी हो बहुत ही ज़्यादा टेस्टी सब्जी, हमर छत्तीसगढ़ के एकदम ट्रेडिशनल वाले मूली भाटा के सब्जी होले ला मैं हा दही में बनाहूँ। मही में बनाए जाथे पर मोर कर नहीं है, तब मैं दही में बनाहूँ। तो देखो, सब चीज़ काट वाट ले हूँ, पानी में डुबा दे हूँ। यहाँ पे कढ़ाई में मस्त प्याज और मिर्ची ला, टमाटर वगैरह सब ला अच्छा से फ्राई कर लेथों, नमक वमक डाल के। तो संगवारी हो, आगे वीडियो में आप मन ला हमर दिवाली शॉपिंग देखे बर मिली, तो वीडियो ला एंड तक जरूर देखू। तो यहाँ पे मोर बहुत टेस्टी से बन के सब्जी रेडी हो गई संगवारी हो। देखो, पूरा अभी मैं बस मिक्स करना है, तान थोड़ा सा पकाना है, तान मैं इसमें दही डाल दूँ। बहुत ज़्यादा टेस्टी बने रहिथे सब्जी ह। तो देखो, ये वाला सब्जी बहुत अच्छा लगथे संगवारी हो, आप मन भी बनाते हो घर में। जो छत्तीसगढ़ी मन ला तो हमर के घर में तो बनथे ही ये सब्जी ह। तो देखो, सब चीज़ बन गए है, मैं लास्ट में धनिया ला ऐड कर देंव, बहुत ज़्यादा टेस्टी बने रहिथे संगवारी हो। तो चलो, ये वाला वीडियो के और आगे बढ़थन। और शाम को हमन शॉपिंग करे बर गे रहे हैं मोर हस्बैंड बर कुर्ता पजामा ले बर। तो हमन देख सकते हो, अभी दुकान में आए हैं और भी पसंद करत हैं। ये वाला नीला वाले पसंद आए रहिसे और एक ठो गुलाबी वाला भी दिखाइस आगे, वो वाला भी पसंद आए रहिसे। तो चला, आप मन वीडियो के मजा लो। अच्छा अच्छा है यार, मस्त है। ये कंपनी का तो लिए हैं पिछले बार, अभी जो पहने हो ना, ये कंपनी है तनिष्क का। यहीं से लिए थे क्या? वहाँ से लिए हैं, यही कंपनी है, वो डिब्बा की ना। हाँ। अच्छा तो है, दिखाओ भैया, दिखाओ। हाँ, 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 ये ज़्यादा अच्छा है। देखो संगवारी हो, ये वाले ला फाइनल करे हन हमन, एकदम सुंदर पिंक या पीच कलर बोलथे शायद एला, बहुत सुंदर लगत रहिसे। ये वाला ला हमन फाइनल करे हन और चार पांच ठन दिखाए रहिसे, पांच ठन दिखाए रहिसे, तो सब अच्छे रहिसे, ओकर ओमे से ये वाला ज़्यादा बेस्ट लगत रहिसे, तो एला ले हन। तो आप मन ला कैसे लगे होही, तो कमेंट में जरूर बताइए संगवारी हो। तो देखो, ये वाले फाइनल हो गए मोर हस्बैंड के ड्रेस ह। यहाँ पे फिर ना हमन आए हन दिवाली के लाइट ले बर, तो बहुत ज़्यादा सुंदर सुंदर नया नया टाइप की दिवाली लाइट आई है संगवारी हो। आज टाइम के बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे मोला। तो देखो, यहाँ से हमन ना दो ठन ले हन, पीला रंग के और एक नीला रंग के। हाँ? इंडियन है? इसलिए महंगा है यार। चाइनीज से सब कितने में? ऐसा? अरे, ऐसी वाला कोई ले लो ना, ऐसी वाला अच्छा लगता है बल्कि। इसमें मास्टर भी है, बुक बाक करेगा? बाहर कैसे गया होगा यार, पूरा कपड़े अंदर अंदर गया। संगवारी हो, कपड़ा और लाइट के शॉपिंग करे के बाद ना हमन फिर गे रहे मिठाई वाले दुकान, वहाँ पे ना कुछ कुछ ले बर गे रहे, छोटा मोटा आइटम वगैरह। और आगे ओमे बहुत सारा ड्राई फ्रूट्स वगैरह भी रहिसे संगवारी हो, आप मन ला आगे देखे बर मिलही। और देखो, ये लाइट तो बहुत ही ज़्यादा सुंदर दिखत रहिसे। ये देखो, ड्राई फ्रूट वगैरह रहिसे वहाँ दुकान में, और बहुत ज़्यादा सुंदर सुंदर रहिसे। वो 400, 500, 900, 1000 हर टाइप के रहिसे। तो हमन देखो कितना सारा ड्राई फ्रूट्स है, हमन तो यूज़ नहीं करन, वैसने तो नहीं खरीदे। तो यहाँ पे संगवारी हो, मैं ना हाफ कर देना। आप मन ला ये वीडियो कैसी लगिस, अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, चैनल सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।